हाय हेलो जोहार नमस्कार। आज कर वीडियो में तोहरे मन के स्वागत करत हो। और आज मैं यहाँ पेंटिंग करे लगिन हमारे गांव में ममता गुरु हम पेंटिंग करे के ये रहलक ममता गुरु हो। मैं इन्हें राउंडिंग कर देहूँ निधि साथे, बकरा रौद है रौद नहीं कर है से निधि साथे। और इन्हें है आंगनबाड़ी घर ऊपरे चाहिए हो सीढ़ी लगाई के और नीचे हमारे कलर मन मारल बस खाली मैं खाली डोरा खाली धर के चाहिए स्केच बनाए के है पानी और गोटे थैला तो हमने दुठो कलर मारल है। सीढ़ी सीढ़ी लेके आऊँ बहुत वजन है सीढ़ी। ई रहलक हमार आंगनबाड़ी घर और होने चाष मन करल है फूल मन लगाल है। और होने है हमर डहर वो रहलक मास्टर कर स्कूटी। तो एखन हम सातु उतु आइ गेलक एखन मास्टर भीतरे है निकली सातु लेके लगिन। ए आंटी आसी गोला सातु गाड़ी नाम लिखा लिखी चलत है तोहरे में देखे बात रहा हेठे ऐसा पायर बनाला है और वहाँ कुछ कार्टून फार्टून बनाला है। आज को रोज साहबी नहीं करत है गर्मा यहाँ देखे बात रहा पूरा गांजी उंजी पूरा भींज जाए रोद में। आज को रोज पूरा साहबी नहीं करत है इतना भारी गर्म लगत है कि ममता गृह लिखे के है और ममता खाई लेके मैं हेठे उतर हूँ एखन कटे हवा आवत है और चढ़ के गृह लिखूँ फिर ग्राम बलिया पोस फिर कंप्लीट हो गलक ममता गृह। देखे पत्रा कितना बेस दिसत है। और हमारे इन्हें दुई झोला कलर लेके ये रहलक बाल्टी एक ठो बाल्टी पानी आनल रहे एक बाल्टी आनल रहे खाली हो गलक। तो एखन हमें छुट्टी है यहाँ से सीढ़ी के लेके चल घर। हिने है हमार गेट पात्र हमर ई रहलक ममता गृह कर लगो और हिने रहलक ममता गृह और नीचे रहलक हमर ग्रामो बलिया पोस। तो हमर लिखे कंप्लीट हो गलक और लोगो बनाए कंप्लीट हो गलक। तो आज के वीडियो कैसन लागलक तोहरे मन के कमेंट करके जरूर बतावा। और तोहरो बटे यदि पेंटिंग वेंटिंग करे रही तो कॉन्टैक्ट करवा, डिस्क्रिप्शन में नंबर है कॉल करवा और बोलावा। उतना अच्छा खासा तो लिखी नहीं जाने लहन शुरू शुरू सीखा थी कहाँ ट्रेनिंग ले रखे तो जैसन तैसन भी लिख दिल। हम राइटिंग तोहरे मन के अच्छा लगे तो जरूर कॉन्टैक्ट करवा। आज के वीडियो के यहाँ तक एंड करी।